जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के नया वाला ब्लॉग वीडियो में। आज के ये ब्लॉग शूट होत हे मोर आईफोन ले, मोर नहीं बाबा, मोती के आईफोन ले। क्वालिटी कैसे है एक बार जरूर बता दूँ। और अभी हमन ह रेडी हो गए, जात हन महासमुंद, सामान लेना है अपन केक के वाला। तेला कहाँ छोड़ के आ गे फेर। छोड़े नहीं है मोती। अंते वाला चश्मा पहने देखा, ये दोनों मोर नावा वाला। मैं अभी ग्लास लगवाए बर दे होला, तो वहू लाना है। और एकर बेकरी के सामान वाला भी कुछ कुछ चाहिए, सामान लेना है। तो चलो चलथन। संगवारी हो, अभी 5:30 होवत हे, दिन भर घाम कर रहिस हे, अउ अभी फिर बदली कर दे। आप मन दिखात में, ये देखो, ये देखो, 5:30 होवत हे। अभी हमन ह चश्मा दुकान में, काबर कि एक दो बार मोर आँखी पिरात रहिस ना, तो मैं डॉक्टर कर गे रहेंव, का दिक्कत है इसे कहिके, चश्मा वश्मा लगही का इसे कहिके, तो ऐसे कोई दिक्कत नहीं है। रात के ज़्यादा मोबाइल वोबाइल चलाथस का इसे कथे, मैं कहेंव हाँ, अंतर्यामी हो बाबा आप इसे कहे। कहाँ से फिर अभी यहाँ हो, मोती दे रहिस गिफ्ट में कि मैं हाँ कंप्यूटर ग्लास लगावा रहा हूँ, अभी लगा डरिस होही, शाम तक ले जाहूँ इसे कहे, चलो चलते हैं। वो अपना चश्मा छोड़ा था। संगवारी हो, हमन आगे हन चप्पल दुकान में लल्ला बर जूता ले बर, काबर कि खल्लारी मेला में वो अपन जूता ल गंवा डरे रहिस हे। तो ऐसी गांव में ले रहे हैं, एकदम कम, वो का बोलथे, कम पैसा वाला, एकदम लो क्वालिटी वाला, तो अच्छा वाला ले बर आए हन। तो देखो हमर लल्ला एती बती बिकट घूमत एती आ जा बेटा, एती आ जा, एती आ जा। इधर आ, इधर आ। अरे रुक, रुक, रुक। देखा, इधर आ जाओ बेटा, इधर आ जाओ। पैर उठाओ। सही आएगा साइज। लल्ला खुद से पहिनत हे, देखो मोर पहिनात नहीं है, है ना बेटू? क्या पहन रहा है जी? जूता। ये लाइट वाला है और ये लाइट वाला है और ये नॉर्मल वाला है। का का प्राइस के भैया? कौन सा रखना है लल्ला? कौन सा बता? वो वाइट वाला पसंद आ गया ना। वाइट वाला है? हाँ। उधर प्राइस। चलो, चलो, उधर चल के आ जा तो। इधर से जाके आओ तो। पहले चलो। अब नीचे देखो, पैर देखो अपना। लाइट जल रहा है। लाइट जल रहा है क्या जी? लट्टू वाला है। बस। ठीक है, ठीक है ना? ठीक है। इसी को लेंगे लल्ला, रखना है। हाँ, अच्छा है, अच्छा है। भाई है। त अभी हमन खात हन मोमोज, अउ ये लल्ला परेशान करत महूँ खाहूँ कहिके, एके प्लेट खाबे इसे कहत रहिसे। ये देख, मोती ह दबात हे। अउ अभी हमन ये करा हाय हेलो करत हन। थोड़ा लेट होवत हे ये भी। अच्छा लग रहा है बेटा? हाँ। हाँ बोलो, हाँ बोलो ना जी, हाँ बोलो। मोमोज खाए के बाद अभी ये दे पकौड़ा खात हे, अउ जिद करत हे, मोला नहीं दी कि पानी नहीं पियों कहात हे, देखा था अच्छे से। ये अच्छा दिख रहा है। इधर आ। पहन के देखो ना, बहुत प्यारा लग रहा है। नहीं बोल। संगवारी हो, हमन ला आवत ले बहुत समय हो गे, काबर कि बहुत ज्यादा पानी गिरत रहिस हे महासमुंद में, अउ एती बर आएन त पानीच नहीं गिरत रहिस हे, आधा दूर ले गिरे रहिस हे अउ आधा दूर तक नहीं गिरे रहिस हे। ओती बिकट पानी गिरत रहिस हे, हमन भीजत भीजत आए हन। अउ काय काय ले हों ते मन ला दिखात हूँ मैं आप मन ला। अउ ये देखो, ये वाले सैंडल ले हों मैं मोर बर। फर्स्ट टाइम कुछ फैंसी ट्राई करे हों, वो भी ये पसंद करे हे ता। अउ ये हरे हमर लल्ला के। अच्छा करे। देख ना, ये लोग पूरा गंदा कर डाली सुबह सुबह तो। जूता, जूता, मम्मा पापा, मम्मा पापा, उसने करत हे विश्वास। अरे हाँ, वीडियो एडिट करत हे दे। ये दे, ये दे, एकरे बर, एकरे बर। Computer glass. Computer glass. लगवा। अच्छा है। महूँ लगवा ले कहात रहे दुकान वाला ह, त टाइम लगही बोलिस ना, 2-3 घंटा लगही कहिस हे, त ऊपर से मौसम ला देखेन खराब होत रहिस हे। जस्ट वहाँ से निकलेन, मोर केक सामान ले बर गेन, पानी शुरू हो गे, हम गए, कुछ रिकॉर्ड भी नहीं कर पाएन, काबर कि भीजत भीजत आहन त। काली के मौसम। और हाँ यार, ये है 64 जीबी वाला फोन हरे, वीवो के 16, तो वो हरे आईफोन, मतलब 4K में सपोर्ट करथे। अब 4K में वीडियो बना के एमे एक्सपोर्ट करथों, तब फिर ये सपोर्ट नहीं करी, तो थोड़ा सा क्वालिटी लो रही, HD 60 FPS रही, मतलब अच्छा रही, 4K type की रही, लेकिन 4K नहीं रहा, तो थोड़ा से कुछ दिन तक। हाँ, और ओमे कैसे एडिट करना है, मोला कोई आइडिया नहीं है अभी, काबर कि कई ठो एप्लीकेशन ओमे इंस्टॉले नहीं होय। मैं हाँ काइनमास्टर में करथों, तो काइनमास्टर के मोड APK में डाउनलोड नहीं होय, एमे होथे, तो थोड़ी दिक्कत हो गई है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस अतके अकन। आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस, तेला कमेंट में जरूर बताहू, अउ हमर वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक कमेंट कर दहू, अउ नहीं लागिस होही तबो कर दहू। कर दहू बस। अउ हमर चैनल में नवा आए होहू तो हमर चैनल ला सब्सक्राइब भी कर दहू। मिलथन नवा वाला ब्लॉग वीडियो में, तब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।